खम्मा घणी सा, आज मैं आपने चावलों रे पुलाव रा पराठा बनान बताऊं। पराठा बनावण हारू मैं लीनो दो बटकी पुलाव और रात रो बच्योड़ो पुलाव है। एक कोंदो मई बोट्योड़ो, दो लीली मिर्चों मई बोट्योड़ी, थोड़ा धोणा, आधो चम्मच गरम मसालो, घी या तेल ले सको, मिर्चों, जीरो अने लूण। हमें एक धोमे में पुलाव गा दियो, इनमें गा देऊँ गरम मसालो, आधो चम्मच मिर्चों, चौथोड़ो चम्मच जीरो, आधो चम्मच लूण। लूण आप आपरे स्वाद रे हिसाब में हलो थोड़ो नोक सको। पछे हाथों करन मसळन पूरो है मसाला इन पुलाव रे मन मिला देणा। पुलाव री जगह आप हादा चावल ले सको। पछे उन मन थोड़ा मसाला बत्ता नोकणा पड़ी। हमें गाल देवां कोंदा न मिर्चों न धोणा, इन्हें मिला देवां हाथों हकरो। हाथों मिलानो मसालो बढ़िया मिला देणो, तैयार करनो। परोठा रे वास्ते अपन आटो एकदम नरम अन कंवळो गोवणो है, आटो काठो नी राखणो। परोठा बनावण हारू आपे आटे री दो छोटी छोटी लोइयां बनाओ। हम हूके आटे रे पलोतण लगान छोटी छोटी रोटियां बनावो। दूजोड़े लोई री भी बना देवो। कदे भी कोई भी भरवा पराठा, चाहे आलू रा हो, मूली रा हो, गोभी रा हो, आप इन तरह बनाईजो। हमें एक रोटी रे माथे गातो आपे पुलाव वालो मसालो। मसालो आप आपरे हिसाब हूँ थोड़ो गात सको। हाथ करन इन मन फैला देवो। बस कंगरी माथे थोड़ो थोड़ो छोड़ देवो आटो। मैं दूजोड़ी रोटी इन माथे दे देवो अने आंगलियों करन कंगरियों पूरी चेप देवो, दबा दबा न पूरो। पछे हूको आटो लगा अने इन्हें हल्के हाथों आपे बट लेवो। कंगरियों नी बटनी है, हल्के हाथों बीच में बटनी, जके वो मसालो पूरे में फैल जावे। हमें गैस माथे तवे ने ऊनो करियो है, अने परोठो रख देवो। एके पाई हूँ हल्को हीके जण फोर देवो। दोई पाई थोड़ो थोड़ो हेक अन पछे आपे घी लगावो। घी री जगह आप पराठा तेल में बना सको। दूजे पाई भी घी लगा देवो। अने हल्के हाथों दबा दबा ने इन पराठा ने हकरो हेक देवो। गैस ने अध बिचे राखणो, घणो खातो नी राखणो। फोर फोर दोई पाई परोठो हेक दियो। और देखो पराठो कितो बढ़िया हिक्यो है। और इन तरह बीच में खोलो तो देखो मसालो पूरी कंगरियां ताई आयोड़ो है, पूरे पराठे में फैल्योड़ो है। अने ओ पराठो घणो जाडो भी को होवे नी। ओ पराठो दही हाथे हकरो लागे। अने जे आपने मारो वीडियो हकरो लागे तो लाइक करजो, सब्सक्राइब करजो।